हिते जिक्र कंदासीं नसीराबाद में अवामी वर्कर्स पार्टी जे अॻवान कामरेड सिंगार नूनारी ऐं फौजिया नूनारी शिकस्त जो एतराफ़ कंदे चयो आहे त सरकारी वसीला इस्तेमाल थियण बावजूद अवाम खेनि भरपूर वोट ॾिनी आहे। ॿिन्ही अॻवाननि सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर अलाह बख़्श कुरैशीअ सां पंहिंजा वीचार कुझु हिन रीति वंडिया। असां ॾिठोसीं त जेको प्रोसेस हुयो उहो त हिते फेयर हुयो। इन खां अॻु जेको लगातार अमल हलियो हो उहो हिते असांजो जेको MPA जा दाबा हा दड़का हा ऐं जेको हिते असां वटि आमतौर ते तव्हां आम शहरी खां पुछंदा तॾहिं बि पैसो बि जाम हलियो ऐं ॿियूं सभु शयूं जेके बि उन्हनि जूं रिवायतूं आहिनि उहे सभु हलियूं। उन जे बावजूद बि जीअं असां वार्ड 7 ते 2 वोटनि तां हारायो आहे ऐं वार्ड 6 ते मुंहिंजे वार्ड ते असां 50 वोटनि तां हारायो आहे। सो वार्ड 3 जी जेका पोज़ीशन आहे उहा बि कमज़ोर आहे। कामरेड फौजिया जी उते बि मुंहिंजे ख़्याल में नतीजो अची वियो हूंदो, उते बि असां हारायो आहे। पर असां उन जे बावजूद बि पुरुमीद आहियूं त असांखे शहरनि एतिरे कुझु जेको कुझु थी रहियो हो उन जे बावजूद बि असांखे उन्हनि ज़बरदस्त मोट ॾिनी आहे। सुठा वोट असांखे पिया आहिनि। असांखे उमेद आहे त आईंदा अञा वधीक बहितर अंदाज़ में असां इन प्रोसेस में वेंदासीं ऐं ॿीहर बि इन इलेक्शन जो हिसो थींदासीं। पर असां खटियो आहे छो त असांखे शहरनि तमामु ज़बरदस्त मोट ॾिनी आहे। सॼी सिंध ज़बरदस्त मोट ॾिनी आहे। सभिनी सिंधियुनि जा सभिनी शहरवासियुनि जा लख एहसान जिन असांखे वोट ॾिनो, जिन असांखे सपोर्ट कई, जिन असांखे चिंचूं जेको आहे सो ॾिनियूं किराए ते, जिन असांखे मुख़्तलिफ़ शयूं ॾिनियूं, असांखे मदद कई, जिन बि सहकार कयो। असां सभिनी जा थुराइता आहियूं ऐं असां सम्झूं था त इहो जेको एहसान असां सां आवाम कयो आहे, पंहिंजे माण्हुनि कयो आहे, उहे ईंदड़ इलेक्शन्स में असांखे बहितर नतीजा ॾींदा। नतीजनि खे ईअं थी ॾिसां त पीपल्स पार्टी पैसे जे बल ते खटियो आहे। बाक़ी असां जेके आहियूं न रोडनि रस्तनि ते त जीअं आहियूं ईअं न आहे त बसि असां हारायो आहे, न असां हाराए बि खटियो आहे। इन जे करे त असां पंहिंजे अमल में खटियल आहियूं ऐं इहा उन्हनि खे बि ख़बर आहे। असीं पंहिंजे अवाम सां गॾु अवाम वर्कर्स पार्टी ईअं ई रोडनि रस्तनि ते अवाम जे हक़नि जे लाइ ईअं ई जिदोजहद जंग इहा ई जारी रखंदासीं। असां पोलिंग जो अमल कीअं फेयर हले, हिननि जो पैसो मां हिकु भेरो ॿीहर थी चवां त पीपल्स पार्टी हिन भेरे जेको पैसो हलायो आहे न ऐं माण्हुनि में जेको हिरासा करण वारो हिननि जो सिस्टम आहे न उहो हिननि फैलायो। सो हिननि विन कयो हुन हिसाब सां। अवाम जे लाइ मां इहो वरी चवां थी त हू हिन भेरे अखि पटिन हा, हू पंहिंजा कन खोलिन हा। हिन वांगुरु त कामरेड सिंगार वांगुरु हुन चयो त पंहिंजे बच्चनि जी अखियुनि में निहारे तव्हां वोट कयो आहे। पर अवाम ईअं न करे सघो। अलाए बि छाजे करे अवाम जूं अॼु ॾींहं ताईं मतियूं मुझलियूं आहिनि। छो आख़िर जॾहिं मोहतरमा हुई त असां बि उनखे वोट कयोसीं, पर न, मोहतरमा खां पोइ चोर ठग धाड़ियल हिन पार्टीअ में अची विया ऐं असीं सॼी उमिरि इन अमल जी हिन जागीरदार निज़ाम ख़िलाफ़, हिन सरमाएदार निज़ाम ख़िलाफ़ ईअं ई असां पंहिंजो आवाज़ बुलंद कंदा रहंदासीं। असां पोइ हिते न हटंदासीं, न हटंदासीं, असां न हटंदासीं, न हटंदासीं।